हाय हाय से, वाह वाह में, जीणा सिखाणे वाले भिखारी को राजा बनाने वाले, शूद्र को ब्राह्मण, ब्राह्मण को फरिश्ता और फरिश्ता सो देवता बनाने वाले शिव भोले भगवान के लाडले मीठे लक्की और लवली बच्चों का, बाबा के घर में पधारने पर अपना जीवन संवारने के लिए आने पर समय निकाल के और बहुत कुछ कहा सुनी कर करा के जो आप पहुंचे हो, तो शिव को भोला कहते हैं। इतने में राजी होके अक आप आगे, उसकी बात सुणन खातिर आगे, जबकि वो अपने लिए कुछ नहीं कहना, हमारे लिए ही आया, हमारे लिए ही बोलेगा, बोलता है। उसके अपनी कोई कमी कसर नहीं, म्हारी सारी कसर। हम तो बिल्कुल गिरते गिरते किसे हो गए थे, एकदम गंदे नाले के कीड़े। शास्त्रों में लिखा है ना, या धरती पताल में चली गई थी, डूब गई थी। डूबने के भी दो मतलब हों, एक तो पानी में, जोहड़ में, नदी में, घणे पानी हो उसमें ना तैरना हो तो डूब जा, वो तो उसका साधारण अर्थ है। एक कोई माड़ा काम कर दे तो न्यू कह दे डूब गया, समझ में आई? तो न्यू डूब गए थे। न्यूकर एक बड़म्बा डूब गया था, बेरा है, दोहरा ढाल डूब गया। एक बार तो बाढ़ आ गई, पानी आ गया, घर डूब गए। तो फिर लोगां ने बाहर तै दया करके नाज, दवाई, तेल त्याल, सारी जो जरूरत की चीजें थी, वे ल्याण लागे बांटण खातिर। वे हेलीकॉप्टर ते भी खाणा गेरया करते। फिर कई लोगां ने एक न्यारी फटी पुराणी ड्रेस मंगवा ली, टोह ली किते सीम श्याम, किते अगली ते अगली लाके, और फटी चप्पल चाप्पल टूटी पहर के न लेण खातिर खड़े हो जांदे। ब्योंत च्योंत आले और आपस में लड़ पड़दे। गेहूं के कट्टे आंदे ज्यूकर एक आदमी चिपट गया, दूसरा भी उसके लेण ढै पड़्या। नाम तो ल्यूं कोनी, मन्नै बेरा तो सै, और माड़ा बात में नाम क्यों ले, किसी की बेइज्जती हो जाए। तो फिर न्यू हो गया, राजा डूब गए। तो न्यू दो ढाल डूबे। तो हम पानी में तो नहीं डूबे, ऊं डूब गए थे, नीत बिगड़ गई, लेवता लेवता ही हो गए, देना भूल गए, ठा जाओ किम्मे। 20 किल्लां आला 20 दाने लेण खातर डगर जा, फ्री में मिले तो। कोई अच्छा लत्ते पहर के गालां में लिकड़ जा, न्यू कहेंगे, "भाई, के दे है?" या नीत होगी थी। तो भिखारी होए, नीत बिगड़ जा, जो लेण की लेण की हो तो भिखारी होए। तो इसे हो जा है जब भगवान आवे। अर फेर इसी बढ़िया बढ़िया बात बतावै है, शुरू शुरू में तो जचे भी कोनी, अर जो भुकावै। लेकिन फेर न्यू आवै, भुका के के लेगा, उसनै के जरूरत है? बात साची, पर म्हारी हालत इसी होगी थी, जचे कोनी। ज्यूकर न्यू बता दे, थम देवता थे, या क्यूकर जचे? ऊं डूबे पड़े, देवता के डूब्या करें? देवता तो पूजनीय हो हैं। पर भगवान न्यू कहै ना, न्यू बताओ न, जिन धोक मारो पूजो हो, वही किस? मर गए तो मर के भी किते तो गए होंगे, आत्मा तो कोनी मरे ना। और कोई बता दो। किसे महात्मा, संत, गुरु, गुसाई नै न्यूए ना बेरा अक देवता कड़ै गए। टोंडे भी कोनी देवता नै, ना किसे की म्हैंस खू जा तो भी टोवै नहीं गा। पर देवता नै कोई नहीं टोंदे। भगवान नै तो फेर भी कई सन्यासी लिकड़ पड़े घर बार छोड़ के, ढूंढांगे, टोवांगे उसनै, जबकि एड्रेस सही ना, फोन नंबर ना, उसका एड्रेस ना, क्यूकर टोवेंगे भाई? न्यू बेरा ना किसा है। कितनी मूर्खता, फिर भी हमने उन सन्यासियां के आगे हाथ जोड़े, और तम भी बढ़िया हो। ना न्यू बेरा बिना, पहले इनका पता ठिकाना तो ले आओ, फिर टोइयो। इब दिल्ली में कोई किसी आदमी नै टोण बड़ जा, जो देख भी ना राख्या हो, के कहवांगे, समझदार है वो? तो इसे समझदार होए लागे रे, दुखी हो गए ना, दुखी हो गए तो किमे न किमे करेंगे। धोक पूजा और तीर्थ बरत ये करते रहे बिना बेरे। लेकिन जब थक लिए, कोई चारा नहीं बचा, जब कहीं के तो आ जा ना तो हम भी मरांगे। मरना तो सै बस की, और तो किमे बस का कोनी, आत्महत्या कर लेंगे। ये भगवान आ गया, फिर आ गया तो उसने इसी इसी बात बता दी, और झूठी नहीं, साची। शुरू में तो लागी कि न्यू के होया करे, और न्यू कह तो मैं थमने राजा बना दूं तो थारे दुख खत्म करण और सुखी बनाण खातिर तो मैं आया ही हूँ। और यू काम उस एक शिव भगवान के सिवा कोई को नहीं कर सकता। तो शुरू में मन्ने भी अटपटा लग गया, यू किसी किसी बात क्यों है? लेकिन इब मन्ने हो गया 48 साल, इब कति 100% साची बन गई, जच गई नहीं, बनी गई। इब अपनी कोई तकलीफ नहीं। एक ढंग ते राजा ही बना दिया, सुख है सुख, मौज है मौज होगी। शरीर की बीमारी खत्म होगी बिना दवाई, बिना डॉक्टर। आप देखो ही हो, वर्षों जिसने हो गए, मन्ने न्यूए बैठा देखो। बाबा ने आज की मुरली में कहा, मैं कदे सहारा ल्यूं, किते गैल न तकिया लांदा हूँ। मैं भी न्यूए बैठा रहूं, घणकरिया बाद न्यू बैठा भी ना जा इस आसन पे। और मन्ने 48 साल हो गए, न्यूए बैठ दी, न्यूए बोल दी, गाम छोड़्या नहीं एक, जड़े मैं दो तीन बार कई बार ना गया हूँ, न्यूए रुक्के मार के। अब भाई भगवान मन्ने तो रहा है मिल, अर थामने मिलणा हो तो सुण लिया करो उसकी बात। अर लाग्गे भी हैं, कुछां नै गाळी भी दी है, लेकिन कुछां कै जच भी गई। आप रहे, सबूत है। तो भगवान की करणी गजब की है। पहला तो वो स्कूल खोलै, यू स्कूल है, बल्कि यूनिवर्सिटी है। यूनिवर्सिटी है, सारी दुनिया का कोई भी जड़ै पढ़ सकै। यूनिवर्स दुनिया नै कहवैं। अर चाला यू है, एक ए जमात में सारे पढ़े, दादा भी उस में, पोता भी उस में। हफ्ते का भी उस में, 48 साल का भी उस में। एक सी ए पढ़ाई, गजब की बात, इसी पढ़ाई देखी कदे? 1 घंटे की पढ़ाई रे, 23 घंटा में इम्तिहान हो ही जागा। औरां में के हो है, साल भर 6 महीने पढ़ो, फिर 3 घंटा का इम्तिहान। इसमें पढ़ाई 1 घंटे की, सारा दिन बांध के कोनी गेरने, ना ट्यूशन लाणा, ना कोचिंग लाणी, ना खर्चा। फीस लागै है थारै? एक आना नहीं। देखो, भाड़ा तो आओगे, वो लागै ही लागेगा। अर पढ़ाणिया किसा? घणकरे प्राइवेट स्कूलां में तो 10वीं फेल ला राखे हैं पढ़ाण। आप पास कोनी होए, आप सिलेक्शन में कोनी आए, अर पढ़ावैं हैं। अर आपां नै कौन पढ़ाण आया है? भगवान। ज्ञान सागर जिसनै, उस तै स्याणा कोई नहीं, अर कुहावै भोळा, अटपटा काम। अर कित तै आवै है? तीसरा लोक तै आवै, इतनी दूर तै। आड़ै आळे तो घणे घणे रोहतक तै आ जाएंगे पढ़ाण। एक एक बात नै देखै, सोचै, तो एक दिन भी आदमी टाल कर देगा? अरे, इतनी दूर तै इतना बड़ा मास्टर आण लग रहा पढ़ाण, बहाना बनावैगा, अक मेरा तो या आंट, मेरा तो या आंट। अक मन्नै तो एतवार नै गोडा मोड़ण जाणा। अरे, तू मर क्यों ना जांदा? वो अमरनाथ तो तन्नै पढ़ाण आवै, तू उड़ै मरे ओड़ धोरै जावै। मर तो लिया है। जा तो डगर जा, ना तो क्यों जा? अर उसनै पूछ ले, सुणेगा के? सुणदा हो तो उसके धोरै डगर भी जा, ना तो मरो। आपां नै तो यू तरीका अपणाया था। हाथ जोड़ के सुणाण गए, भगवान की कदर करके सुणै तो ठीक सै, आणा जाणा रह जा, ना तो कती न्यून मुंह ही कोनी करया हमनै। अर किम्मे ना बिगड़्या। दुनिया रूस जाओ, या तो भक्ति में भी सुणदे आए, राम रूसणा ना चाहिए, दुनिया सो रूसो सो गए। अर थम ए डरो घणखरे तो एतबार नै ना सारा ए कुणबा जाता। वो तो न्यारे काढै है। अक तू छांट लिया इनमें तै। इब 1000 बाळक फार्म भर रहे हों अफसर बणन के, डीसी बणन के, अर उनमें तै थारा बाळक छांट ले, थम रोओगे के हंसोगे? अर जब पड़ोसी न्यू कह देंगे, "वो थारा न्यारा के बण गया, ये और रह गए," कर देगा कोए टाल? चपड़ासी लाग जा, उड़ै भी टाल ना करें। तो नंबरवार हैं, कदर कम करे हैं कईयां। कौन पढ़ाण आवे है? तो जो कदर करे हैं, आज हम कईयां की बड़ाई करण नै जी करे, क्योंकि उनका हक बने। एक पार्टी भी अपनी मधुबन तै आई है, 90 तै ऊपर थे, अर इसी जगह तै आई है जो दुनिया में उसके बराबर कोई जगह ही कोनी। जिसने घूमण जाणा हो, आबू जाणा चाहिए और किते नहीं जाणा चाहिए, क्योंकि आबू के बराबर कोई स्थान कोनी। आबू तो हम न्यू कहां, उड़े तो भगवान आवे है, मिले है, और कोई बता दो ने किते कोई आंदा हो। न्यून जाएंगे पहाड़ां में, उड़े कोई भी ना आंदा। उड़े हनीमून में धक्का खा के मरेंगे। जो जुआनिया है मुर्द्यां ने, वो तो आबू में आवे। भगवान ने के कह दे हैं, मुर्द्यां ने भी जिंदा कर दे वो। या करामात है, लेकिन हम गलत अर्थ ले लें। मुर्दा एक तो वो है, आत्मा लिकड़ जा, शरीर रह जा। शरीर तो कदे न कदे मरेगा, छूटेगा, और आत्मा का बिगड़े कोनी। लेकिन असली मतलब यो होता है, जब हम मुर्द्यां जिसे हो जावां, रोण में न गाण में, जिसकी कोई पूछ नहीं, आड़े सी होके घूंट मारी, आड़े सी मारी रैली, दिन पूरा कर दिया। इस घर में झांक्या, इसमें चिलम ठा के बड़ गया। के जिंदगी हुई? पांच चार घर के आदमी सारे आपस में लड़े, कदर करें नहीं, उन तै डरण की क्या जरूरत है? उन्हें डरना चाहिए। समझ में आवे? और उन अगर चक्कर काट के मर रहे हैं, के जिंदगी हुई या? भगवान कह के हद ते लिकड़ो, कुएं के मेंढक ना रहो, मैं सागर रहा, थामने देखो के के दिखाऊंगा, तीनों लोक दिखाऊंगा। और मेरे साथ जुड़ो, मिलके इस दुनिया ने बदल देंगे। धंधा तो यू है, बाकी हूँ इसने छोड़ के न्यू के मेरा फलानी आंट धकड़ी आ। के आंट होती, के धंधा होता वो? वो तो हमने भी करा, लेकिन एक दिन भी हमने क्लास मिस नहीं करी अपने घर। एक दिन भी। लामणी भी करण गए, जब न्यू हो गया ना, इब क्लास का टाइम हो गया, 4 बजे, 5 बजे जो टाइम दे रखा था, अब खेत में तै आड़े तई लागेगा 1 घंटा, उतने पहले छोड़ के आगे। पड़ोसी देखी जा, यो आच्छा जमींदारा करे भाई, दोपहर इन छोड़ के चल दिए, बाकी तड़के काटेंगे। लेकिन क्लास के टाइम में ऊक चूक नहीं होनी चाहिए, इसमें पक्के रहे। और उसका फल खूब दिया भगवान, कसूता दिया। यूं तो मामूली काम करया था हमने टाइम पर पहुंचना, लेकिन टाइम की कदर करी, भगवान की कदर करी, उस खातिर सब किमें छोड़ दिया। और आज सारे ढाल की मौज है, हेल्थ सही, धन से भरपूर, अपन पीछे गिणन की फुर्सत कोनी। इतना टाइम खराब करना, इतना बाबा ने याद करांगे। बालकां की तनख्वाह आवे, पेंशन आवे, आई, खाते में गेरो। कौन गिणे? आगले लाग रहे, वो बैंक आले नौकर लाग रहे, वो गिणी जाएंगे। एक तरफ या, एक तरफ खर्चा ही कोनी। सिंपल रोटी, दाल रोटी में इतना गजब का स्वाद आवे। हमने सत पकवानी बनाने की क्या जरूरत है? स्वाद लेना है। असल में स्वाद खातिर हम खांदे कोनी। इसा खावां हजम हो जाए आराम से, और के करना है? सतयुग में निरे ठाठे न होंगे, यूं 36 प्रकार के भोजन उड़े खावांगे। आड़े तो त्याग और तपस्या सेवा, इसमें आनंद है। तो ये गजब की लाइन है, मजेदार है, एक एक सेकंड का मजा है। वाह वाह। और क्या है में नहीं। जो सुख पाया राम भजन में, वो सुख नाही अमीरी में। मन लाग्या यार फकीरी में। तो इब मैं जिनको